ए भौजी का हो देखाई दाल भात खात खात हमार मन उबिया गल बा। हाँ तो का करी हो? सुना के काम कर दे तू। बोला हो कवन काम? सुना सुनावा। मन उबिया गयल खा के दाल मटर के मन उबिया गयल खा के दाल मटर के पीस देती भौजी चटनिया टमाटर के मन उबिया गयल खा के दाल मटर के पीस देती भौजी चटनिया टमाटर के मसाला से जीव हुलियाता गर्मी में भौजी रे कुछ न खवाता से जीव हुलियाता गर्मी में भौजी रे कुछ न खवाता सथवा में मठवा ले ले आइए कहतर के पीस देती भौजी चटनिया टमाटर के भैया सजन के बाई है फरमाइश नींबू खीरा ले ले ये बाटे ख्वाइश भैया सजन के बाई है फरमाइश नींबू खीरा ले ले ये बाटे ख्वाइश धनिया मिर्ची सब मिला ली है दतर के पीस देती भौजी चटनिया टमाटर के मन उबिया गयल खा के दाल मटर के पीस देती भौजी चटनिया
बड़ा भकुआइल हो। अरे हमारे सैया जी के खेला सुना। सुनावा। रोवेला मन चूड़ी कंगना हो, रोवेला मन चूड़ी कंगना, सुखला होठलाली, रंगदार सैया लेके सूते से जिए पदुनाली। रोवेला मन चूड़ी कंगना, सुखेला होठलाली, रंगदार सैया लेके सूते से जिए पदुनाली। होता ब्यूटी आसमनवा करेला हमरो हो, आसमनवा करेला हमरो, दिही उनके गारी, रंगदार सैया लेके सूते से जिए पदुनाली, रंगदार संजय सवरिया के कैसे समझाई, कैसे समझाई हो, कैसे समझाई, कैसे समझाई हो, कैसे समझाई, सूझे ना उपाय कवन जुगती लगाई, रंगदार सैया लेके